त जय जोहार संगवारी हो भाई, छत्तीसगढ़ में आए दिन कोई न कोई नया फिल्म आते ही रथे। त संगवारी, ऐसे नवा फिल्म आथे मन कुरैशी के जीरो बनही हीरो। छत्तीसगढ़ी नवा फिल्म जीरो बनही हीरो, जेमा भाई मन कुरैशी हीरो के लीड रोल में देखे मिलही आप मन ला। एकर शूटिंग स्टार्ट हो चुके हे। ये फिल्म के डायरेक्टर भाई एक महिला हे, जेकर नाम भारती वर्मा जी हे। त संगवारी, ये फिल्म ह गोल्डन ड्रीम प्रोडक्शन के अंतर्गत में बनत हवय। ये फिल्म छत्तीसगढ़ी जीरो बनही हीरो। त संगवारी, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पहली बार ऐसे होहे कि कोई महिला डायरेक्टर के रूप में देखे बर मिलही। त संगवारी, छत्तीसगढ़ में भाई मन कुरैशी के फिल्म ल ज्यादा पसंद करथे, जेकर वजह से एकर हर फिल्म भाई सुपर डुपर हिट होथे छत्तीसगढ़ में। त संगवारी, ऐसी नवा फिल्म लेके आथे मन कुरैशी जीरो बनही हीरो, जेमा आप मन ला लीड रोल में देखे मिलही मन कुरैशी हीरो के रूप में, अउ आप मन ला हीरोइन के रूप में देखे मिलही भूमिका दास। अब ये फिल्म ह जबरदस्त होने वाला हे भाई। अउ एमा आप मन ला देखे मिलही मन कुरैशी के साथ में आप मन ला देखे मिलही किशन सेन, अउ साथ में किशन सेन के साथ देखे मिलही आप मन ला। त संगवारी, बताते हुए बहुत खुशी होथे कि भाई आप मन ला ये फिल्म में जीरो बनही हीरो में कॉमेडी के रूप में देखे मिलही आर मास्टर, जे ह भाई लींबू चाट गाना से पूरा फेमस अउ तहलका मचा दे हे छत्तीसगढ़। त संगवारी, जीरो बनही हीरो फिल्म में कॉमेडी के रूप में आप मन ला देखे मिलही आर मास्टर, जे हंसाए के पूरा काम करही भाई। त संगवारी, उम्मीद करत हंव ये फिल्म के आप मन बहुत इंतजार करत हव। अउ संगवारी, ऐसे ही नया नया इन्फॉर्मेशन वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि मैं जब भी आप मन बर नए वीडियो लेके आवां, इन्फॉर्मेशन वीडियो लेके आवां, त सबला आप ला पहले देखे के मौका मिले।